संगवारी हो, आप मन फिर से भाई सीजी कामदेव वीडियो में जुड़ चुके हो। संगवारी हो, अभी हमन मन के नहाना खाना अभी चलत हेवे। अब्बड़ घाम भी, ते सेती थोड़ा आँखी लुबुर लाबर करत हे, जैसे मानी बंद चालू करथे नहीं लाइट ला वैसने। हाँ, हमर संगवारी, ए दे, हमर नेता आदरणीय बड़े भैया हमर मितान। अफ्रीका से पधारे हो। अफ्रीका, अफ्रीका का बोलते हैं वो? West Indies. जो भी होय, वही हरे। पर एक गोरिया है। अफ्रीका का आवाज में कुछ आप दो चार शब्द बोल दीजिए। वाह, सो नाइस, सो ब्यूटीफुल। देखो, कामदेव भाई वही खुशी में कतका ताली बजात हे। संगवारी हो, का बताओं, घर तो एक नंबर हे, लेकिन रहे के तो मन नहीं करत हे, काबर के हमर आधा टीम ह दूसर डहान चल दे। भाई शिव मन ला हमन मिस, भाई शिव अगर वीडियो ला देखत हो बस ते मिस you यार, पूरा मिस संगीत टीम ला, काबर कि आधा बिछड़ गयो तो बिल्कुल अच्छा नहीं लगत हे। का करबे, लेकिन काम करे बर थोड़ा एती तेती जाए लगथे नहीं, उहीच किस्सा चलत हे हमरो मन साथ, कभू एक खोर ले कभू वो खोर। संगवारी हो, आप मन ला हमन जहाँ रुके हन वहाँ के व्यू दिखात हन, कितना मस्त है तेला देख सकते हो, मस्त है गन्ना पूरा। एती देखो संगवारी हो, एती पूरा गन्ना के हेवे ना, ये दे जो गन्ना खेती होथे ना, कवर्धा क्षेत्र में गुड़ फैक्ट्री, वहाँ दे दिखत ना फैक्ट्री, धुआं उड़त हे, थोड़ा बहुत तो दिखत हे तुमन ला। हाँ, होना चाहिए, हाँ तो। ये हरे फैक्ट्री ना, देख सकते हो व्यू कितना। संगवारी हो, अब मैं जात हूँ मोर पारी नहाए के, त महूँ नहाए लगी, काबर कि असात असन तो रहा नहीं सकों, काबर कि गर्मी के दिन अब लग चुके हे। तो संगवारी हो, आप मन जुड़े रहो, अच्छा अच्छा वीडियो दिखाबो आप मन ला। तो संगवारी हो, वैसे तो हमन ह रोजे देवत हन कार्यक्रम, लेकिन आज कितना दिन है जी? छठवां दिन। छठवां दिन है? पांचवा भी संगवारी हो, पांचवा दिन। पांचवा दिन है आज जत्था प्रोग्राम के, तो देख सकते हो हमन जावत हन। 12, 13, 14, पांचवा दिन है। वो दे विनीत भाई की थाली हिसाब लगा। आप सब ला ध्यान रखे लगी। आप सब जानत हो, एक समय रहिथे, कुछु कुछु ला तुहू मन ला बदले ल लगही गा। काबर? लगातार देख के देखे हो। ओवरटेक करके तो सीधा बढ़ा। रुक, चलन देना। मेरा ख्वाब, मेरे ख्यालों की रानी, किसी दिन बनेगी हमारी कहानी। मेरा ख्वाब, मेरे ख्यालों की रानी, किसी दिन बनेगी हमारी कहानी। ऐ मेरी ब्यूटी, ये कसम मैंने ली, प्यार में एक दिन मेरी जान तुम्हें पाना। सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना, ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना। सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम। वाली मन ला राम राम, जय जोहार। तुमन ला एक ठीक बहुत अच्छा बात बताना चाहत हूँ। एमन आप बहिर जाना चाहत हे, लेकिन खुशी के मारे कोई बहिर नहीं जा सकत संगवारी। सेफ्टी के लिए एक झन नहीं। ये दे, धीरे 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 सब झन। ये दे, पानी डाले कहात हे दुलार भाई कोला। हाँ। भाई भी आज संगवारी हो, सुबह हो गए, आज थोड़ा टेंशन हाई है, काबर कि आज थोड़ा जल्दी निकलना है, कोई तैयार नहीं। टाइम लगभग लगभग 10 बज चुके हैं। और नी भर नहा हूँ, मतलब नी भर बस नहा हूँ। और संगवारी हो, आप मन ला अच्छा अच्छा वीडियो और दिखाबो, आप मन जुड़े रहू भाई के ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच गए सीधा प्रत्याशी के घर। ओकर लइका के पति के हरे बर्थडे, ओकर घर। ये दी है बर्थडे वाली। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। अउ आज हमन निकल गए जत्था में, अउ अभी जात हन हमन बैहरझर। अउ ये हमर गाड़ी, अउ हमर डीजे दिखाओ भाई, उधर जाके ले, जाके ले, जाके ले। तो संगवारी हो, देख सकते हो हमर डीजे और हमर जवान मन बैठे हैं। दीदी। ये दे मालिक। कौन है? हाय, हेलो। संगवारी हो, आप मन ला एक छोटे से प्रोग्राम दिखाना चाहत हो। फुल एंजॉय करत हन हमन मिस संगीत टीम ह। आप मन ला दिखा दो कि एक ठिक और टीम आए कि दूसर नाम से चलत हे। संगवारी हो, आप मन ला एक बार जरूर दिखाना चाहूँ। भाषा। अरे तोला कहे ल परही, कहे ल परही, तोला कहे ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे, ले ल परही। तोला कहे ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे, ले ल परही। तोला कहे ल परही मोर डल्ली टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे, ले ल परही। ले ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे, ले ल परही। तोला ले ल परही लड़की टूरी, फागुन के मजा, फागुन के मजा रे, ले ल परही। तोला ले ल परही रे टूरी, फागुन के मजा रे, फागुन के मजा रे। तोला ले ल परही रे गुलहारी, फागुन के संगवारी हो, देख सकथो, छवि मन पूरा रही रही खावत हे। रेनू लाले। सबो झन। रेनू लाले। गुड़। देख सकते हो, ये प्रकार के गुड़ बनथे और ये पूरा जो पैकेजिंग है, एकदम शुद्ध, जो कि कोई मिलावट नहीं, एकदम शुद्ध गुड़। देख सकते हो, टेस्ट करके इसे। वाह, वेरी नाइस। रेनू, लाना। हेर हेर के खावत हे मन। अब फोटो खींची यार।